भाई, फौजियां के भी बड़े किस्से हैं, तो आज फौजियां के ऊपर कुछ बात सुनावांगे आप लोगां ने। वो न्यूए, एक फौजी आ गया बा रिटायरमेंट, और जब रिटायरमेंट आया तो एक दुनाली कढ़वा लिया गेले, और बस 24 घंटे दुनाली ने टांगी हांडै खोए पे, घूमण फिरण जा जब भी कांधे पे दुनाली, लेटरिन वेटरिन करण जा जब भी कांधे पे, रोटी खा जब भी पाटड़े नीचे सरका ले दुनाली ने, और नहा जब भी धोरै धर के, 24 घंटे न्यू पूरी हवा बना रहा गाम में दुनाली गेल्या। अब फौजी तो कसूता है। और वह फौजी के पड़ोस में आ गया ब्याह छोरे का, और उस छोरे ने फौजी दे दिए के रपिये। बोला, भाई फौजी, न्यू कर, ये ले रपिये, और वह कारतूस लिया अच्छे घणे, और बस तेरा दो एक काम सै, अड़ै घुड़चढ़ी पर बार होती है, बटाए बट राखणी है। बोला, भाई ठीक सै, लाइन डेन टच करी चाहिए। फौजी तो बात से कारतूस ठा लिया, और वह घुड़चढ़ी पर भी बटाए बट, बटाए बट, और बरात में गोड़ा बार उठी भाई, बटाए बट, बटाए बट, लुगाई भी अर आदमी भी भाई। वो ब्याहले कान्या घाट देखर फौजी ने बत्ती देखा, वो यो कसूता माणस, कसूते हो तो मस्ता रहा, बटाए बट कर रहा है, और पूरा फो रहा फौजी। और बा फिर उनका वरमाला का टाइम, और वो ब्याहले तो आगे खड़्या दुनाली टांगे। वे उसकी साली सपटी थी ब्याहले की, बोले, "अरे तू कौन सै?" बोले, "यो कौन सै?" बोले, "यो तो म्हारा बटेऊ सै।" बोले, "फिर मैं सटेऊ सूं।" बोले, "सटेऊ के होया करे?" बोले, "जो बटेऊ मेरे पाछे काम आया करे।" कोई बात ना भाई, ये वो फेरे का टाइम हो गया। फेरे बाबा फौजी एक कुर्सी पै बैठर, दूसरी पे अपने वो दुनाली ने टेक रहा, और फौजी धोरै गोली भी दो ही बच रही, दोनों ने गोज में घाल रहा। और वह फेरे चालू हो गए, लुगाई गीत गा, और लुगाइयां में बैठी एक तोतली, वो लुगाइयां तो अपना गीत ठाया, "पहला फेरा लीजिए चाचा की है बेटी।" और वह तोतली फौजी कने इशारा करे, "लीती पड़ी तेली लीती पड़ी।" फौजी सोचे कि बाहण के इन्हें क्यूकर बेरा भाई लीती पड़ी है। कोई बात ना, इब लुगाइयां ने दूसरा फेर कली ठाई, "दूजा फेरा लीजिए ताऊ की है बेटी।" और तोतली ने फेर फौजी कने इशारा करया, "लीती पड़ी तेली लीती पड़ी।" इतनी देर में फौजी का यार आ गया, बोला, "रे ओ फौजी, क्यों बेइज्जती करवा रहा? अरे फूक दे, न कर देंगे म्हां लोड।" और फौजी ने तो भाई करके लोड और पोजीशन पकड़ ली, लुगाइयां कान्या, अक इब के ना बोलण देना। ये लुगाइयां तो गीत गाणा था ये। बोला, "तीजा फेरा लीजिए बाबू की है बेटी।" और तोतली ने फेर कहण दे, "लीती पड़ी तेली लीती पड़ी।" और फौजी ने तो मारा बा लुगाइयां के माए फायर, बाट बाट दोनों मारी गोली। जिन जिन के लागी वे तो सूधी लोट री, बाकी मूधी पड़ी भाई। के पेशाब लिकड़ रहा, के लैट्रिन लिकड़ रही माए। और फौजी बड़ के लुगाइयां के मारू, तोतली ला कनपटी पे बंदूक। और बोला, "मूधी पड़ी, क्यों तू मूधी पड़ी?" वो एक और भाई न्यूए, फौजी अपने तड़के तड़के नहा धो ला के टाई बेल्ट अफसर के स्यामी जा खड़्या हुआ है। बोला, "साहब, छुट्टी चाहिए।" अफसर बोला, "भाई जवान, छुट्टी तो नहीं मिलेगी, छुट्टी तो जो जा रहे हैं उन्होंने वापस बुलाने ला रहे, लड़ाई के आसार चल रहे, छुट्टी नहीं मिलेगी।" बोला, "साहब, छुट्टी चाहिए, कुछ भी करो।" बोला, "भाई ऐसी क्या दिक्कत होगी जवान?" बोला, "साहब, घरआली बीमार है, और घरआली के किमे हो गया तो मेरे धोरै तो बॉर्डर है, बॉर्डर है गया साहब, छुट्टी चाहिए मन्ने तो।" बोला, "भाई ठीक है, कल आना, मैं इंक्वायरी करता हूँ, अगर सच में छुट्टी जरूरत होगी तो भेज दिया जाएगा तेरे को।" बोला, "ठीक है साहब, कल आ जाऊंगा।" ये अगले दिन वो फौजी तो फिर नहा धो के ला के टाई बेल्ट जा खड़े हुए अफसर के स्यामी। "हाँ," बोला, "साहब, छुट्टी कही थी आप तो, और आपने बोला इंक्वायरी करूंगा।" बोले, "हाँ भाई जवान, मैंने इंक्वायरी करी थी, फोन कराया था तेरे घर पे, और भाई तेरी घरआली तै बात हुई थी, मैंने पूछी, भाई तू बीमार है?" वा न्यू बोली, "जी म्हारा तो कोई पड़ोस में बीमार कोन्या, और देखे ना छुट्टी मत दे दियो।" तो भाई जवान, छुट्टी नहीं मिलेगी तेरे को। जवान बोला, "साहब, इसा छुट्टी दियो चाहे मत दियो, पर आप तै झूठा आदमी नहीं देख्या मन्ने।" अफसर बोला, "अरे झूठा कैसे?" बोला, "साहब, एक बात बताओ, जब मेरा ब्याह ही ना हो रहा तो बात कितना अपनी बुआ तै कर ली।" एक और भाई न्यूए, फौजी अपने अफसर के स्यामी जा खड़्या हुआ है, लड़ाई चल रही पाकिस्तान गेल्या। बोला, "साहब, छुट्टी चाहिए।" अफसर बोला, "यार, लड़ाई चल रही है जवान, छुट्टी कैसे मिल जाएगी ऐसे?" बोला, "ना साहब, छुट्टी चाहिए मन्ने तो।" बोला, "भाई फिर एक काम कर, पाकिस्तान आला का एक टैंक लिया और छुट्टी ले जा।" बोला, "ठीक है साहब।" इब लिया, बस थोड़ी देर में फौजी लिया एक टैंक, "ल्यो साहब।" बोला, "साहब, 10 दिन की छुट्टी।" ठीक सै, 10 दिन की छुट्टी काट्या, फिर आया, फिर 2-3 दिन पाछे बोला, "साहब, छुट्टी चाहिए।" बोला, "ठीक है, जा लिया पाकिस्तान का एक टैंक कर, चला जा छुट्टी।" फौजी गया, और थोड़ी देर में फिर टैंक पकड़ लिया पाकिस्तान का, बोला, "ल्यो साहब।" बोला, "ठीक है।" काट्या 10 दिन की छुट्टी भाई। फिर आया, फिर बोला, "साहब, छुट्टी चाहिए।" बोला, "लिया भाई पाकिस्तान का टैंक?" बोला, "ठीक है साहब।" ये बोला, वो यार भाई पकड़्या लिया पाकिस्तान का टैंक। वो अफसर ने बोला, "यार, तू एक बात बता, इतनी जल्दी पाकिस्तान के टैंक तू कित तै लिया हुआ है?" बोला, "साहब, इसमें क्या बड़ी बात, उनके जवानां ने छुट्टी चाहिए, उनके एक के बदले अपने दो टैंक दिया हूँ।" ओ भाई न्यूए, एक फौजी रिटायर आ रहा, अर गाम में पूरी आबाजी बरत रहा, कत्ती लेफ्ट राइट, लेफ्ट राइट। रिटायरमेंट आए पाछे न्यू मान्या अपने आप ने, इब जवान होए हाँ। अर वो तड़के सांझ घूमण जा, हाथ में पैनी राखे, सिर पर टोपी और लेफ्ट राइट करता। अरे तो जाण लाग रहा तड़के तड़के घूमण, लेफ्ट राइट, लेफ्ट राइट। अर गाम की एक भीड़ी ही गली में आग लिकड़न लाग रहा। अर आगे तो आगे एक नई बहुड़िया भाई बेचारी गोबर की हेल ले रही सिर पे, अर देख्या उन्ने फौजी आवे भाई, भीत के चिपकी बात है। फौजी ने देख्या भाई वजन ले रही बेचारी, दूसरी भीत के फौजी चिप गया और बीरबानी के ने कर दिया सारा, बोला, "जा, जा।" अर वा फौजी के जब बराबर के लिकड़न लगी, वो बेचारी का पाद आ गया। तो फौजी ने बोला, "हरामखोर, जब पूरा रास्ता छोड़ दिया था, फिर हॉर्न बजाना जरूरी था?" भाई, एक और न्यू फौज में रिटायरमेंट आ रहे सूबेदार साहब, अर भाई तड़के सांझ चले लांबा घूमण जा रहा था भाई सूबेदार साहब। अर एक दिन तड़के ही तड़के बोतल भर रहा पानी की, लैट्रिन पानी जाण लाग रहा, लेफ्ट राइट करता चल रहा, और प्रेशर भी बढ़िया बन रहा सूबेदार साहब का। और राह में दो तीन जने हुक्का पीवे थे, उन राम राम श्याम श्याम बोले, "राम राम सूबेदार साहब।" बोले, "हाँ भाई राम राम, टेंशन हो रहा कती।" बोला, "साहब आ जाओ हुक्का पी लो।" ये वो अपना ब्योंत तो दिख्या ना कती, कानी पे लाग रहा है, और वह बैठ गया हुक्का पीण, और कड़वे तमाकू का हुक्का भर रहे। ये हुक्के घूंट मारते सूबेदार के तो खांसी आई, और खांसी गैल वो दूसरा प्रोग्राम बैठ गया, वो लत्यां में लिकड़या। इब सूबेदार के और तो क्या में ध्यान आई ना, न्यू बोला, "साजिश थी ना हरामखोरों की।" ओ भाई, एक और न्यू है, अपने फौजी छुट्टी आ रहा, और वह सोण ला रहे दोनों धणी बीर, और वो बाबू भी रिटायर्ड फौजी, और वह फौजी का बड़ गया चोर। चोर बड़ गया तो फौजी तो भाई फौजी, फौजी की आंख खुल गई, बस चोर सूड़ मचा दिया, मार मार, धैम टैमट, धैम टैमट। के मैं तो वो सामान लेकर बस डोली पर कूद गया, एक चोर रह गया, वो फौजी के फंस गया। और फौजी उन्हें पकड़ रहा, बस चोर ने दिमाग लगा दिया, चोर एकदम तो बोला, "टेंशन", और फौजी तो पोजीशन पकड़ेगा, टेंशन खड़ा हो गया उड़े, और बस चोर पार गया। तो तड़के गाम के बेरा लगा, बा फौजी के चोरी होगी, फौजी के चोरी होगी। बाबू बोला, "हरामखोर, तेरे से चोर भी नहीं पकड़े गए?" बोला, "नहीं पिताजी, चोर तो मैंने पकड़ लिए थे।" बोला, "लेकिन वो एक चोर चालाकी कर गया।" बोला, "ऐसे कैसे चालाकी कर गया?" बोला, "पिताजी, वो बोला टेंशन और साले ने रिलैक्स कही है ना।" वो भाई फौज में एक अफसर और वो कोढ़ां ने फालन करवा दे भाई। एक दिन रात ने बजा दी विसल, घूंट मारे के, और बस सारे फौजी लाइन में खड़े कर दिए, बेचारे नींदां में हों। और न्यू बोला, "भाई जवानों।" एक जवान बुला लिया, बोला, "इधर आ।" बोला, "हाँ साहब।" बोला, "मान ले तेरे पास दो आंख तो है, अगर मैं तेरे को एक आंख और दूं तो तू क्या करे?" वो बेचारे नींदां में वैसे। बोला, "साहब, मैं अपने पीछे लगा लूंगा, गर्दन के पीछे।" बोला, "उससे क्या फायदा होगा?" बोला, "साहब, उससे मेरे को पीछे के दुश्मन दिखाई दे जाएंगे।" बोला, "वेरी गुड।" और बोला, "मान ले एक आंख और दे दूं तो?" बोला, "साहब, मैं अपना दाएं साइड में कान के ऊपर लगा लूंगा, इससे मेरे को साइड वाले दुश्मन दिख जाएंगे।" बोला, "वेरी गुड।" और मान ले एक आंख और दे दूं तो? बोला, "साहब, उसने मैं अपने दूसरी तरफ कान के ऊपर लगा लूंगा, इस साइड के दुश्मन दिख जाएंगे।" और बोला, "मान ले एक आंख और दे दूं तो उसको कहाँ लगाएगा?" ये फौजी भी दुखी हो लिया भाई, वो अच्छा पाछा पड़ा आंख आंख। बोला, "साहब, उसने मैं लगाऊंगा अपनी आंगली पे।" बोला, "क्यों? उंगली पे लगाने से क्या फायदा है? उंगली पे क्या होगा?" बोला, "साहब, आंगली तेरे तूतड़ां में देख, न्यू देखूंगा तेरा खड़िया बाल कड़े सिक सै।"